श्री सुब्रह्मण्य भुजंग प्रयात स्तोत्रम्। भजेऽहं कुमारं भवानी कुमारं गलोल्लासिहारं नमत्सद्विहारं रिपुस्तोमपारं नृसिंहावतारं सदा निर्विकारं गुहं निर्विचारं नमामीशपुत्रं जपाशोणगात्रं सुरारातिशत्रुं रवीन्द्वग्निनेत्रं महाबर्हिपत्रं शिवास्याब्जमित्रं प्रभास्वत्कळत्रं पुराणं पवित्रम् अनेकार्ककोटिप्रभावज्वलन्तं मनोहारिमाणिक्यभूषोज्वलन्तं श्रितानामभीष्टं निशान्तं नितान्तं भजे षण्मुखं तं शरच्चन्द्रकान्तं कृपावारिकल्लोलभास्वत्कटाक्षं विराजन्मनोहारिशोणाम्बुजाक्षम् प्रयोगप्रदानप्रवाहैकदक्षं भजे कान्तिकान्तं परस्तोमरक्षम् सुकस्तूरिसिन्धूरभास्वल्ललाटं दयापूर्णचित्तं महादेवपुत्रम् रवीन्दोल्लसद्रत्नराजकिरीटं भजे क्रीडताकाशगङ्गाद्रिकूटम् सुकुन्दप्रसूनावळीशोभिताङ्गं शरत्पूर्णचन्द्रप्रभाकान्तिकान्तम् शिरीशप्रसूनाभिरामं भवन्तं भजे देवसेनापतिं वल्लभन्तम् सुलावण्यसत्सूर्यकोटिप्रतीकं प्रभुं तारकारिं द्विषड्बाहुमीशम् निजाङ्कप्रभादिव्यमानापदीशं भजे पार्वती प्राणपुत्रं सुखेशम् अजं सर्वलोकप्रियं लोकनाथं गुहं शूरपद्मादिदम्बोळिधारम् सुचारुं सुनासापुटं सच्चरित्रं भजे कार्तिकेयं सदा बाहुलेयम् शरारण्यसम्भूतमिन्द्रादिवन्द्यं द्विषड्बाहुसङ्ख्यायुधश्रेणिरम्यम् मरुत्सारथिं कुक्कुटेशं सुकेतुं भजे योगिहृत्पद्ममाद्यादिवासम् विरिञ्चीन्द्रवल्लीशदेवेशमुख्यं प्रशस्तामरस्तोमसंस्तूयमानम् दिशत्वं दयाळो श्रियं निश्चलां मे विना त्वां गतिः का प्रभो मे प्रसीद पदाम्भोजसेवा समायातबृन्दारकश्रेणिकोटीरभास्वल्ललाटम् कळत्रोलसत्पार्श्वयुग्मं वरेण्यं भजे देवमाद्यन्तहीनप्रभावम् भवाम्भोधिमध्ये तरङ्गे पतन्तं प्रभो मां सदा पूर्णदृष्ट्या समीक्ष्य भवद्भक्तिनावोद्धरत्वं दयाळो सुगत्यन्तरं नास्ति देव प्रसीद गळे रत्नभूषं तनौ मञ्जुवेशं करे ज्ञानशक्तिं दरस्मेरमास्ये कटिन्यस्तपाणिं शिखिस्तं कुमारं भजेऽहं गुहादन्यदेवं न मन्ये दयाहीनचित्तं परद्रोहपात्रं सदा पापशीलं गुरोर्भक्तिहीनम् अनन्यावलम्बं भवन्नेत्रपात्रं कृपाशीलमाम्भोपवित्रं कुरुत्वम् महासेनगाङ्गेयवल्लीसहाया प्रभो तारकारे षडास्यामरेश सदा पायसान्नप्रदातगृहेति स्मरिष्यामि भक्त्या सदाहं विभो त्वाम् प्रतापस्य बाहो न मद्वीरबाहो प्रभो कार्तिकेयेष्टकामप्रदेति यदा ये पठन्ते भवन्तं तदेवं प्रसन्नस्तु तेषां बहुश्रीं ददासि अपारातिदारिद्र्यवाराशिमध्ये भ्रमन्तं जनग्राहपूर्णे नितान्तम् महासेन मामुद्धर त्वां कटाक्षावलोकेन किञ्चित् प्रसीद प्रसीद स्थिरां देहि भक्तिं भवत्पादपद्मे श्रियं निश्चलां देहि मह्यं कुमार गुहं चन्द्रतारं सुवंशाभिवृद्धिं कुरु त्वं प्रभो मे मनः कल्पसाल नमस्ते नमस्ते महाशक्तिपाणे नमस्ते नमस्ते लसद्वज्रपाणे नमस्ते नमस्ते कटिन्यस्तपाणे नमस्ते नमस्ते सदाभीष्टपाणे
नमस्ते नमस्ते महाशक्तिधारिन् नमस्ते सुराणां महासौख्यदायिन् नमस्ते सदा कुक्कुटे शाक्यकत्वं समस्तापराधं विभो मे क्षमस्व कुमारात् परं कर्मयोगं न जाने कुमारात् परं कर्मशीलं न जाने य एको मुनीनां हृदब्जाधिवासः शिवाङ्कं समारुह्य सत्पीठकल्पम् विरिञ्चाय मन्त्रोपदेशं चकार प्रमोदेन सोऽयं तनोतु श्रियं मे यमाहु परं वेदशूरेषु मुख्यं सदा यस्य शक्ता जगत्भेदभीता यमाश्रित्य देवास्तिरं स्वर्गपालाः सदोङ्काररूपं चिदानन्दमीडे गुहस्तोत्रमेतत्कृतं तारकारे भुजङ्गप्रयातेन हृद्येन कान्तम् जना ये पठन्ते महाभक्तियुक्ता प्रमोदेन सायं प्रभाते विशेष न जन्मर्क्षयोगे यदा ते रुदान्ता मनोवाञ्छितान् सर्वकामान् लभन्ते इति श्री सुब्रह्मण्य भुजङ्गप्रयातस्तोत्रम्।